एक बी अहम खबरें सूबे वजीर शर्जील इनाम मेम कराची कादराबाद के तो शहर के तोहफो दिनों शर्जील इनाम मेम हैदराबाद पीपल बस सर्विस को इफ्ता कर हैदराबाद जहा शहरीदर चौक का हटड़ी बापास हटड़ी बाईपास कादर चौक पीपल बस सर्विस में सफर कर सैदर चौक का बस गुल सेंटर थदी सड़क खां गिदु चौक ऐं टेक्नीकल कॉलेज खां क़ासिम चौक ताईं हलंदी क़ासिम चौक खां सेंट्रल जेल कारीमोरी हालानाको ऐं बाद में हटड़ी पुलिस स्टेशन खां बाईपास ते आख़िरी स्टॉप कंदी ख़बर मांखे ॾियूं पिया सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमण कराची खां पोइ हैदराबाद है जे शहरनि खे तोहफ़ो ॾिनो आहे शर्जील इनाम मेमण हैदराबाद पीपल बस सर्विस जो इफ़्ताह करे छॾियो आहे हैदराबाद है जा शहरी हैदर चौक खां हटड़ी बाईपास ऐं हटड़ी बाईपास खां हैदर चौक है ताईं पीपल्स बस सर्विस में सफ़र करे सघंदा इहा अहम ख़बर मां ॾियूं पिया हैदर चौक खां बस गुल सेंटर थदी सड़क खां गिदू चौक ऐं टेक्निकल कॉलेज खां क़ासिम चौक ताईं हलंदी क़ासिम चौक खां सेंट्रल जेल कारी मोरी हालानाको बाद में हटड़ी पुलिस स्टेशन खां बाईपास ते आख़िरी स्टॉप कंदी